अउरी ऐसन कहानी देखें खातिर चैनल के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान दबावे के मत भूली। असली कमाई के बाबूलाल बहुत अमीर रहले। बाबूलाल के लड़का अक्षय बहुत आलसी रहे। अक्षय के कबो काम ना करे के पड़। अक्षय अब बड़ हो गए रहले। बाबूलाल चिंतित होके लगले। अक्षय के का होई? जमा पूंजी कब तक चली? अगला दिने बाबूलाल अक्षय के बुलायलस। बाबूलाल कहले, आज निकल जा, कुछ काम करके पैसा कमाई। अक्षय के कुछ और ना मालूम रहे। अक्षय अपना माई के लगे चल गईले। माई अक्षय के 2 रुपया दे देहली। अक्षय 2 रुपया लेके बाबूलाल गईले। बाबूलाल पैसा लेके फेंक देले। बाबूलाल अक्षय से कहले, ई तहार मेहनत के पैसा ना है। अगला दिने अक्षय अपना बहन के लगे चल गईले। 2 रुपया दे देहलस। अक्षय 2 रुपया लेके बाबूलाल गईले। बाबूलाल पैसा लेके फेंक देले। बाबूलाल अक्षय से कहले, ई तहार मेहनत के पैसा ना है, तू पैसा कमा के ले आव। तेसर का दिने बाबूलाल सबका से कहले कि अक्षय के केहू मुफ्त में पैसा ना देवे। ए बात के एहसास भइला के बाद अक्षय पैसा कमाए खाती घर से निकल गईले। वो काम की तलाश में रहले। बाकिर का काम करी दोपहरिया तक भटकत रहले। कवनो काम ना रहे। अब अक्षय के भूख लागल रहे। अक्षय के देख के एगो बुढ़वा स्टेशन से भारी झोरा लेके जात बा। ओकरा एगो कुली की जरूरत रहे। अक्षय आगे बढ़ गईले। आ पूछले कि मलिकार, रौरा कुली चाही का? बुढ़वा जी हाँ कहलस। अक्षय झोरा माथा पर उठा लेहले। जब तक वो बुढ़वा के घरे पहुँचले तब तक अक्षय पसीना से तरबतर हो गई रहे। बुढ़वा 1 रुपया दे देहलस। अक्षय 1 रुपया लेके घरे आ गईले। वो 1 रुपया बाबूलाल के दे देले। बाबूलाल पैसा लेके फेंक देले। ई देख के अक्षय खिसिया गईले। आ खिसिया के कहलस कि बाबूजी 1 रुपया कमाए खातिर इतना मेहनत करे के पड़। आ तू ओकरा के फेंक देले बाड़ू। बाबूलाल पीठ पर हाथ घुमावत कहले, अब हमरा कवनो परवाह नहीं के, काहे कि आजू रौरा असली मेहनत के मोल जानत बानी। 2 दिन में एह रकम के दुगुना फेंक देहल सी। बाकी रौरा खिसियाल ना, काहे कि रौरा एकरा खातिर मेहनत ना कैनी। राउर आपन मेहनत का आमदनी ही असली आमदनी है। कहानी के मतलब बा, राउर आपन मेहनत का आमदनी ही असली आमदनी है। हाय ही पैसा परिवार के उपेक्षा, पैसा आप परिवार के। ये एगो समय की कहानी है। एगो टोला में फराजी नाम के आदमी रहत रहे। फराजी के एगो छोट परिवार रहे जवना में एगो खूबसूरत पत्नी अमरी अवोरी, दुगो खूबसूरत बच्चा ईमानी अवोरी चिंबो रहे। परिवार में उनकर मेहरारू आ लड़का लड़की खुश रहले। बाकिर फराजी जिंदगी के सगरी सुख सुविधा देवे के चाहत रहली। आ एकरा खातिर उ रोज अतिरिक्त मेहनत करत रहले। दिन भर ऑफिस में काम करे के अलावे ओवरटाइम भी काम करत रहले। फराजी सवेरे सवेरे घर से निकलत रहले। आ देर रात के घरे लौटत रहले। लड़का लोग खातिर उनकर चेहरा देखल मुश्किल रहे, काहे कि जब वो सवेरे सवेरे घर से निकलत रहले त लड़का लोग सुतल रहे। आ देर रात घर में घुसे से पहले नींद आ जात रहे। अतवार का दिने वो घरे में रहत रहले, लेकिन वो दिन भी वो कुछ काम में व्यस्त रहले। आ परिवार का साथे समय बितावे का बदले वो काम पर चल जात रहले। परिवार उनका संगे समय बितावल चाहत रहे। उनकर पत्नी अमरी अक्सर घर में समय बितावे के कहत रहली। लड़का लोग उनका के बहुत याद करत रहे। वो घरी फराजी जवाब देत रहले कि हम ही सब वो लोग खातिर कर रहल बानी। बढ़त महंगाई खातिर हमरा औरी मेहनत करे के बड़ी। हम चाहत बानी कि ओह लोग के एगो बेहतर जिंदगी देहल जाव। फराजी के ये प्रक्रिया बरसन ले चलत रहल। वो बस मेहनत करत रहले, अपना परिवार के उपेक्षा करत रहले। एकरा खातिर उनका एगो अवार्ड भी मिलल। प्रोमोट हो गईल, वेतन में बढ़ोतरी शुरू हो गईल। परिवार अब एगो बड़ घर में रहेला। ओह लोग खातिर खाना और सुविधा के कवनो कमी ना रहे। लेकिन फराजी अयीसन करत रहले।
फराजी के मन रहे कि अउरी पैसा मिल जाव। उनकर मेहरारू अमरी पूछतन रहली, पैसा के पीछे काहे दौड़त बाड़ू? हमनी के लगे जवन बा ओकरा से हमनी के खुश हो सकतानी। तब फराजी जवाब देत रहले कि हम दुनिया के सुख रौरा आ लयकन के देवे के चाहत बानी। चली कुछ साल अउरी मेहनत करी। अमरी चुप रहे। कुछ साल अउरी बीत गए। एक कुछ साल के दौरान फराजी अपना परिवार के संगे समय न बिता पवले। लड़का अपना बाबूजी से देखे आ बतियवे खातिर तरसत रहले। यही बीच एक दिन फराजी के किस्मत खुल गई। उनकर दोस्त उनका के अपना बिजनेस में हिस्सेदारी के पेशकश कइल सा एह तरह से फराजी बिजनेसमैन बन गइलन। बिजनेस से बढ़िया मुनाफा होखे लागल। फराजी के अब पैसा की कमी ना रहे। उनकर परिवार अब शहर के सबसे अमीर परिवार में से एगो रहे। उनका लगे तमाम सुविधा रहे, लेकिन फिर भी उनका अपना लड़कन से मिले के समय ना मिलल। अब वो घर में ना रह पवले। उनकर अधिकतर समय घर से दूर बिजनेस टूर में बीतते रहे। जैसे जैसे साल बीतता गए उनकर लड़का लड़की बढ़ होत गए। फराजी भी यह सालन में इतना पैसा कमात रहले कि उनकर आवे वाली पीढ़ी सुखी जीवन जी सकत रहे। एक दिन फराजी के परिवार पिकनिक पर जाके छुट्टी मनावे के योजना बनावेला। उनकर बेटी ईमानी उनका से पूछली, पापा हमनी के पिकनिक पर जाई जा? फराजी जवाब देहले, हन बेशक, तू काले जा। हम कुछ काम पूरा कईला के बाद 2 दिन बाद वहाँ पहुँचब। ओकरा बाद हमनी के एक संगे पिकनिक मनावे के बाद पूरा परिवार बहुत खुश रहे। ऊ लोग एगो सफर पर चल गए रहे। फराजी 2 दिन बाद ओहिजा चहुप गयलन। बाकी रोह दिन उनका साथे समय बितावे वाला केहू ना रहे। दुर्भाग्य से सब लोग की मौत एगो दुर्घटना में हो गई। फराजी के कबो अपना मेहरारू आ लयकन के देखे के मौका ना मिलल। करोड़ों के धन के बावजूद उहे लोग के संगे एक पल भी खरीद नहीं न सकत। ओकरा पछतावा होखे लागल। उनका पत्नी अमरी के बात याद आ गई। पैसा के पीछे काहे भागत बाड़ू? हमनी के लगे जवन बा ओकरा से खुश हो सकतानी। कहानी के सार के बारे में बतावल गइल बा। पैसा से सब कुछ ना खरीदल जा सकेला। ऐसे पैसा खातिर परिवार के महत्व के कम मत समझी। पैसा गवावे के बाद आप वापस पा सकतानी, लेकिन प्रियजन के खोवे के बाद वो फिर कबो ना मिलेला।